हमें के काम धंधा नखे, हमारे गांव में खदान है, हमें के रोजगार नखे। आज हमार बेटी बहन मन कहाँ दूर दूर में तक जाए के, कहाँ केरल, कहाँ बेंगलोर, कहाँ कर्नाटक, कहाँ सूरत में जाए के हमारा दिमान अत्याचारित हुआ था। और यहाँ हमारा खदाना है, माइंस है, कोयला माइंस है, लोहा माइंस है, हमारा दिमान यहाँ रोजगार नहीं पाता है। इलेक्शन से पहले रजिस्टर बुलाता है, हमें काम दवा, नाम दवा कह के आज तक भी काम देख नहीं पाए। रजिस्टर गांव गांव बुलाता है, अब हमें के तोरे के काम दवा, ये तो राजनीति करता है। आज जो राजनीति के पलटाई के काम हमें करा मंजूर है, आज हमें के पलटाई पड़े। रजिस्टर बुला का ठाके गलाई गए गेला पंचायत इलेक्शन में भी रजिस्टर बुला गांव गांव और वोट लगला जितला पानी पानी और क्या करना है, कहा एक तक ले काम उल्टा हमारा दिमन काम करता है। उमन के पैसा में है कि उमन के काम से निकला देता है। तो पैसा कानून हमें बनाई सरकार बना है, पैसा कानून के उमन के मंजूर न के, ग्राम सभा के मंजूर न के, ना रहे ग्राम सभा ना रहे आदिवासी। लेकिन आज रहेगा ग्राम सभा, आदिवासी रहेगा ना लोकसभा ना विधानसभा, ना लोकसभा ना विधानसभा। हमारा तीन टू सभा है, ये रखा तीन टू सभा है। नीचे स्तर में ग्राम सभा, स्टेट लेवल में विधानसभा, देश में लोकसभा, तीन टू सभा है। ग्राम सभा, विधानसभा, लोकसभा, सबसे शक्तिशाली सभा है कि ग्राम सभा। न लोकसभा न विधानसभा, जोर से बोलो, न लोकसभा न विधानसभा, न लोकसभा न विधानसभा, न लोकसभा न विधानसभा, न लोकसभा न विधानसभा। सरकार नवंबर 10 के नोटिफिकेशन कर दे हैं, शक्तिशाली ग्राम सभा कर बात यह कह रहे हैं। और ग्राम सभा हमार सबसे ऊंचा आज जरूर मन के समझे पड़ी। 27 साल हमें के ठकला है, 27 साल हमें के ठकला है। हमारे पारंपरिक ग्राम सभा के दबाते दबाते मन रेवेन्यू ग्राम सभा के चलावा है। आज हमारे पारंपरिक ग्राम सभा दरकार है, हमारे संवैधानिक अधिकार के, हमारे संवैधानिक अधिकार के, हमारे पारंपरिक ग्राम सभा हमके दरकार है। हमें के कोई पंचायत ग्राम सभा दरकार ना के, हमें के कोई ग्राम सभा, कोई पंचायत ग्राम सभा दरकार ना के, हमें के अपन गांव के ग्राम सभा दरकार है। हमें के पुलिस सभा दरकार ना के, हमें के ग्राम सभा दरकार है। सब राजधानी से ऐलान कर लग, हमें के अधिकार चाहिए, हमें के शांति चाहिए, हमें के अधिकार चाहिए, हमें के शांति चाहिए। किसी का जुलूम नहीं चलेगा, किसी का जुलूम चलेगा नहीं चलेगा, किसी का जुलूम, किसी का जुलूम नहीं चलेगा। आज से हमको यहां से शपथ लेना पड़ेगा, मरेंगे तो मेरे धरती के लिए मरेंगे, अपने जमीन के लिए मरेंगे, डरना नहीं है, चाहे जान चला जाएगा लेकिन मेरा जमीन को मैं बचा के रहूंगा। मंजूर है? अजी गुलान चौपटे करेगा है, गांव गांव में गुलान करेगा है, टीम के मजबूत करेगा है, एकता बनाएगा है और सब मन के काम करे आगे में आवे पड़ी। फिर भी सब नगर इतिहास के याद करे पड़ी, सिद्धू कानू के इतिहास के याद करे पड़ी, तिलका बाजी के इतिहास के याद करे पड़ी और हमार आदिवासी के रूप में हमें के जानकारी भी हो चाहिए इतिहास के। हमारे ऊपर में अत्याचार बढ़ते जाते, हमारे ऊपर में अत्याचार बढ़ते जाते। जनवरी 2 तारीख के हमारे कड़िंग नगर में हमारे आदिवासी मन के ऊपर में फायरिंग हो रहा है, हमारा आदिवासी मन शहीद हो रहा है। जनवरी 1 तारीख में खरसुआ सड़ाईकेला में हजार हजार आदिवासी मन के फायरिंग करल गलक। ये इतिहास के भी हमके जाने का है, ये इतिहास के भी जाने का है। आज अगर हमें नहीं सुधराती, आज अगर हमें एकता नहीं होती, आज अगर हमारे ऊपर में अत्याचार हुआ तो अगर हमें जाने की नहीं पड़ती तो आगे जाके हमें कोनो कार्य नहीं पड़ा। ऐसा हमें मानवा है कि हमें मानवा है कि कितना आदमी है मानवा है कि सो मानवा है कि और कितना आदमी माकड़ है कि माकड़ के भी ना कहे। आज मनवा के शपथ लगे पड़ी, आज धरती माता कर जमीन के झंडा नीचे कर जमीन के छुई कर और मन के कसम लगे पड़ी, आज से हमें के पीछे हटेगा ना आगे बढ़ेगा। बढ़े काहे के रखे? आज हमें के बढ़े पड़ी, आज हमें के सिपाही बने पड़ी, आज हमें के सिपाही बने पड़ी, आज हमें के सैन्य बने पड़ी, आज हमें के लड़ाकू बने पड़ी। कितना दिन साहब जंगल जमीन के नाम से, पट्टा देख के नाम से, काका योजना के नाम से हमें के ठगा था और हमें बहुमूल्य जमीन के लूटे कर काम करा था, हमार मान के कहा लेगा था। आज हमके समझे पड़ी, आज हमके समझे पड़ी। जितना आदिवासी मूलवासी जितना भी आई, सुंदरगढ़ वासी, मयूरभंज वासी, केवचर वासी, उड़ीसा वासी जितना भी आई, हमार उमन के शपथ लगे पड़ी। आज अभी नहीं तो कभी नहीं, दिन आवते हमें के जंगल में ढुके नहीं दबाए शुरू हो जाए, घेरा मारे के काम करते, योजना लाना था घेरा मारे के काम करते, हाथी के रोके कर बहाना बनाता है, हाथी घारे ढुकाते, हाथी काले ढुकाते। उमन के सवाल करा, बड़े बड़े जंगल के कटला हमें कटली। आज हमारे घर में इंक्वायरी करा कितना दुपट्टा है हमारे घर में, कितना पलंग है, कितना चेयर है। उमन के पूछा राज के कटा था, हमें कटा थी। आज तकले आदिवासी जंगल के बचाए कर काम कर रहे, जंगल के बचाए कर काम कर रहे और धरती के बचाए कर काम कर रहे। इतिहास कहते अगर इस धरती में आदिवासी नहीं रही तो ये धरती नहीं रही, आदिवासी नहीं रही तो आदि धरती नहीं रही। कंपनी लोभ लालच रुपया कौड़ी लगिन आवती है, हमारे हित के लगिन नहीं आवते, हमारे हित के लगिन नहीं आवते। आज जंगल के उजड़ा के काम करता है। आज जरूर में देखे पड़ा खंडधर हमार पवित्र जो हमें कहा थी इतना सुंदर ठीक है, हमें कहा खंडधर चाहे उन्हें जितना भी हमार जंगल उके फंस करके माइंस के वहां कर कलीजा लेके पैसा पावे के चक्कर में उके बेचा था। ये हमें दर्द हो चाहिए, हमें के दर्द हो चाहिए, ये दर्द हमारे में हो चाहिए, हमारे कलीजा के निकला था ओके हमके महसूस करने पड़ी। आज जरूर में देखा टेंशन में जो टेंशन कहत रही वो टेंशन आज नखे, जहां की वहां कश्मीर हमें कहत रही आज कश्मीर नखे। टेंशन 0 पॉइंट कहला हुआ ठंडा दिने 0 डिग्री से भी नीचे जाला हुआ का टेम्परेचर, लेकिन आज का होला वो प्रकृति के वो नियम भी वहां खत्म हो गया। हमके महसूस करे पड़े, अनुभव करे पड़े, ओकर लगिन हमें के लड़े पड़े, आज सब मानव के लगिन हमके काम करे पड़े और ये धरती के बचाए कर हमें काम करब। आज जरूर में देखे पड़ती, आज जरूर मन के शपथ लगे पड़ी, आज यहाँ से शपथ लगे पड़ी। और मैं रोल मन के और बगरा बता मैं टाइम लेके लेकिन मैं नहीं चाहता, लेकिन गोटे बात मैं रोल मन को मैं बताने की कोशिश करता हूं। आज हमें के बदले पड़ी, दुनिया बदलत है, हमके भी बदले पड़ी। हमारे पेट में आहे कि ना के हमें नहीं देखा, लेकिन हमारे शरीर में अच्छा वेशभूषा है चाहिए, अच्छा हमें लुक हो चाहिए, जहां भी जा तो हमारे हमें के देख के सैल्यूट मारवाए और ये काम हमें के करा। जेकर केस बैठ जाए उके काट के पूरा एकदम एकदम हमार भद्र व्यक्ति लेकिन माने का है और पूरा एकदम अगर सेनो पाउडर नहीं मिला तो सेनो पाउडर लेके सेनो पाउडर लगाए क्या हुआ? परिवर्तन है क्या? हमें के परिवर्तन है क्या है? हमें के परिवर्तन है क्या है? भूत लेकिन आवे ना के बड़े बड़े दाढ़ी बढ़ा के आए के यहाँ भूत लेकिन सर अगर दाढ़ी बढ़ा के है तो हमें कहाँ कौन जगह में पूजा करेंगे बैठ जा उकर में शोभा दिसी। और यह परिवर्तन रोल मार्क में यही वाला बात कहे के कोशिश करा तो कि हमें के परिवर्तन हो जाए। जब तक हमें परिवर्तन नहीं हुआ तब तक हमारे पहचान ना किया, हमारे परिचय ना किया। अपन परिचय हमें के बनाए पड़े, ढंग से जिए कर काम करे पड़ी और ढंग से रह कर ढंग से सोच विचार करे कर हमें सोचे पड़ी। आज जरूर मन के यह हमें बताना चाहती, आज हमें के बदले पड़ी। आज दुनिया बदलते, आज छोटे मोबाइल से बड़े मोबाइल है गया, 4G से 5G हो गया, 6G हुई और आदिवासी है 1 GB में रही तो कर कोई हिसाब रखे। जल जंगल जमीन हमारा है, हमारा है, हमारा है। जल जंगल जमीन हमारा है, हमारा है। जल जंगल जमीन हमारा है, हमारा है, हमारा है। जल जंगल जमीन हमारा है, हमारा है, हमारा है। जल जंगल जमीन हमारा है, हमारा है, हमारा है। जल जंगल जमीन हमारा है, हमारा है, हमारा है। जल जंगल जमीन हमारा है, हमारा है, हमारा है। हमारा गांव में हमारा राज, हमारा राज, हमारा गांव में हमारा राज, हमारा राज, हमारा राज। हमारा गांव में हमारा राज, हमारा राज, हमारा राज। आदिवासी मूलवासी एक हो, एक हो, एक हो। आदिवासी एकता जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। आदिवासी मूलवासी एकता जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद।